ए नानकुन जिनगी म हर बेरा खुश रहो। जउन पास नइ हे, ओकर बात म खुश रहो। जउन रिसा हे तोर से, ओकर अंदाज म खुश रहो। जउन फेर कभू नइ आय, ओकर याद म खुश रहो। कल कोन देखे हे, अपन आज म खुश रहो। जिनगी ल अइसे जियो कि कोनो हाँसे त तोर सेती हाँसे, तोर ऊपर नइ। अउ कोनो रोय त तोर बर रोय, तोर सेती नइ। संसार में सबले जादा सपना इही बात ह टोरे हे कि दूसर का कही। याद रखो, चार झन सगा ह एकेच डहर तभे रेंगथे, जब पांचवा ह ओकर खांधा म रथे। पूरा जिनगी इही म गुजार दुहू कि चार झन का कही, त अंत म वो चारों इही कही, "राम नाम सत्य हे।" तैं अपन जिनगी के हीरो हरस, बस तोर फिलिम ह रिलीज होना बाकी हे। याद रख, तोर करा जब भी कठिनाई आय, तैं बात ल जरूर कहिबे, "मोला कतेक परखबे मोर भगवान, परीक्षा भी बड़ कठोर लेथस अउ हारन तको नइ दस।" ए सत्य हरे, जब मनखे के जरूरत बदल जथे, त ओकर बात करे के तरीका तको बदल जथे। ते अपन मन ल साफ रख। मन म कुछु भर के रखहू, त मन भर के नइ जी पाहू। मानथंव, ए दुनिया बड़ बेकार हे, हर जगह धोखा हे, फेर ते तो बने बन, तोर बर ए सुग्घर मौका हे। समय झन लगा ए तय करे म कि तोला का-का करना हे, नइ तो समय ए तय कर लिही कि तोर का करना हे। ए तोर जिनगी हरे, एमा अकेल्ला रेंग, बड़ मजा आही। न कोनो आगू चलही, न कोनो पीछू छूटही। ए बात याद रखो, जउन हमला सच म चाहथे, ओमन हमर से कुछु नइ चाहे। अंजोर म तो कोनो भी मिल जथे, तलाश ओकर करो, जउन अंधियार म तको तोर संघरा रहय। खुद म भरोसा रखे ला सीख जाओ, काबर कि सहारा कतको सच्चा हो, एक दिन साथ ला छोड़ देथे। हार के डर ले तो बने जीत के कोशिश म मर जाना हे, काबर कि जीत ह वो नइ सिखाय, जउन हार के हमन सीखथन। अंत म एक ठन सुग्घर लाइन जो मंदिर के बाहर म लिखाय रिहिस हे कि उपास रहे ले अगर भगवान ह खुश होतिस, त दुनिया म खाली पेट रहे वाले मंगइया मन तको सबले सुखी मनखे होतिस। उपास अन्न के झन, अपन विचार के करो। तोला खुद अपन नजर म सही होना चाही, बाकी दुनिया तो भगवान ले तको दुखी हे। जब भी कोई पूछे, "कहाँ रथव?" त मुस्कात कहो, "अपन औकात म।" धन्यवाद। वीडियो बने लगिस होही त चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लो अउ घंटी ला तको दबा दो, ताकि हमर नवा नवा वीडियो आप मन ला तुरते उपलब्ध हो जाए। धन्यवाद। जय जोहार।